संगवारी हो, का आप मन भी नर्सिंग करना चाहत हो? तो जय जोहार संगवारी हो, आज हमन आ गे हन CG college school of nursing में, जे हवय बजाज कॉलोनी, सेक्टर 2, न्यू राजेंद्र नगर, रायपुर में। अउ ये आप मन के बिलासपुर में घलो हवय। सीजी कॉलेज ऑफ नर्सिंग एक ऐसे संस्था हे, जेन ह विगत 23 साल ले संचालित हे, जेन ह नर्सिंग शिक्षा व समाज सेवा के क्षेत्र में लगातार प्रयास करत हे। ये संस्था इंडियन नर्सिंग काउंसिल दिल्ली, पंडित दीनदयाल उपाध्याय स्मृति स्वास्थ्य एवं आयुष विश्वविद्यालय छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़ नर्सेस रजिस्ट्रेशन काउंसिल रायपुर ले मान्यता प्राप्त हे। सीजी कॉलेज ऑफ नर्सिंग के छात्र छात्रा मन ला प्रशिक्षण छत्तीसगढ़ के सबले बड़े अस्पताल मेकाहारा, जिला अस्पताल पंडरी अउ जिला अस्पताल कालीबाड़ी में दे जाथे। संस्था द्वारा मेंटल पोस्टिंग बर रांची अउ बेंगलोर के मेंटल अस्पताल में प्रशिक्षण बर भेजे जाथे अउ इहां छात्र छात्रा के बेहतर प्रशिक्षण बर एमएससी सहायक प्राध्यापक अउ बीएससी ट्यूटर के प्रशिक्षित शिक्षक शिक्षिका द्वारा उत्कृष्ट शिक्षा दे जाथे। संस्था में प्राथमिक शिक्षा बर विभिन्न प्रकार के लैब घलो हवय, जैसे कि fundamental lab, anatomy lab, nutrition lab, community lab, MCh lab अउ एवीएड लैब आदि उपलब्ध हे। नर्सिंग के साथ साथ इहां पढ़इया छात्र छात्रा के सर्वांगीण विकास बर बहुत अकन गतिविधि भी होते रहिथे, जैसे कि सांस्कृतिक, सामाजिक अउ धार्मिक कार्यक्रम अउ खेल कूद भी कराए जाथे। छात्र छात्रा मन के बेहतर प्रशिक्षण बर लाइब्रेरी भी हवय, जिहां 3500 ले भी ज्यादा पुस्तक हे। संस्थान में प्रोजेक्टर, लैपटॉप, कंप्यूटर के भी सुविधा उपलब्ध हे। निगरानी अउ देखभाल बर संस्था में कैमरा अउ बायोमेट्रिक सुविधा भी उपलब्ध हे। सबले अच्छा बात ये हे संगवारी हो, सीजी कॉलेज ऑफ नर्सिंग के छात्र छात्रा मन के परिणाम हर साल 100 प्रतिशत रहिथे अउ इहां के छात्र छात्रा मन एम्स, मेकाहारा, जिला अस्पताल अउ प्राइवेट अस्पताल मन में नौकरी करके अपन सेवा देवत हे। त संगवारी हो, अगर आप मन भी नर्सिंग करना चाहत हो तो सीजी कॉलेज ऑफ नर्सिंग आप मन बर सबसे अच्छा अउ बेस्ट ऑप्शन हे। अभी 7 सितंबर ले 12 सितंबर तक काउंसलिंग बर रजिस्ट्रेशन चालू हे संगवारी हो, अउ एडमिशन भी सितंबर महीना ले नवंबर महीना 2024 तक चलही। बाकी के डिटेल आप मन ला वीडियो के कैप्शन में मिल जाही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, का आप मन भी नर्सिंग करना चाहत हो? तो जय जोहार संगवारी हो, आज हमन आ गे हन CG college school of nursing में, जे हवय बजाज कॉलोनी, सेक्टर 2, न्यू राजेंद्र नगर, रायपुर में। अउ ये आप मन के बिलासपुर में घलो हवय। सीजी कॉलेज ऑफ नर्सिंग एक ऐसे संस्था हे, जेन ह विगत 23 साल ले संचालित हे, जेन ह नर्सिंग शिक्षा व समाज सेवा के क्षेत्र में लगातार प्रयास करत हे। ये संस्था इंडियन नर्सिंग काउंसिल दिल्ली, पंडित दीनदयाल उपाध्याय स्मृति स्वास्थ्य एवं आयुष विश्वविद्यालय छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़ नर्सेस रजिस्ट्रेशन काउंसिल रायपुर ले मान्यता प्राप्त हे। सीजी कॉलेज ऑफ नर्सिंग के छात्र छात्रा मन ला प्रशिक्षण छत्तीसगढ़ के सबले बड़े अस्पताल मेकाहारा, जिला अस्पताल पंडरी अउ जिला अस्पताल कालीबाड़ी में दे जाथे। संस्था द्वारा मेंटल पोस्टिंग बर रांची अउ बेंगलोर के मेंटल अस्पताल में प्रशिक्षण बर भेजे जाथे अउ इहां छात्र छात्रा के बेहतर प्रशिक्षण बर एमएससी सहायक प्राध्यापक अउ बीएससी ट्यूटर के प्रशिक्षित शिक्षक शिक्षिका द्वारा उत्कृष्ट शिक्षा दे जाथे। संस्था में प्राथमिक शिक्षा बर विभिन्न प्रकार के लैब घलो हवय, जैसे कि fundamental lab, anatomy lab, nutrition lab, community lab, MCh lab अउ एवीएड लैब आदि उपलब्ध हे। नर्सिंग के साथ साथ इहां पढ़इया छात्र छात्रा के सर्वांगीण विकास बर बहुत अकन गतिविधि भी होते रहिथे, जैसे कि सांस्कृतिक, सामाजिक अउ धार्मिक कार्यक्रम अउ खेल कूद भी कराए जाथे। छात्र छात्रा मन के बेहतर प्रशिक्षण बर लाइब्रेरी भी हवय, जिहां 3500 ले भी ज्यादा पुस्तक हे। संस्थान में प्रोजेक्टर, लैपटॉप, कंप्यूटर के भी सुविधा उपलब्ध हे। निगरानी अउ देखभाल बर संस्था में कैमरा अउ बायोमेट्रिक सुविधा भी उपलब्ध हे। सबले अच्छा बात ये हे संगवारी हो, सीजी कॉलेज ऑफ नर्सिंग के छात्र छात्रा मन के परिणाम हर साल 100 प्रतिशत रहिथे अउ इहां के छात्र छात्रा मन एम्स, मेकाहारा, जिला अस्पताल अउ प्राइवेट अस्पताल मन में नौकरी करके अपन सेवा देवत हे। त संगवारी हो, अगर आप मन भी नर्सिंग करना चाहत हो तो सीजी कॉलेज ऑफ नर्सिंग आप मन बर सबसे अच्छा अउ बेस्ट ऑप्शन हे। अभी 7 सितंबर ले 12 सितंबर तक काउंसलिंग बर रजिस्ट्रेशन चालू हे संगवारी हो, अउ एडमिशन भी सितंबर महीना ले नवंबर महीना 2024 तक चलही। बाकी के डिटेल आप मन ला वीडियो के कैप्शन में मिल जाही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।